ॐ मा मनोजूतर्जुखतां मा बृहस्पतिर्जज्ञमिमन्तनोत्वरिष्टं जज्ञपूषमिमं दधातु विश्वे देवा संयमाधयन्तामों प्रतिष्ठ अबोध्यग्निः शमिधा जनानां प्रतिधीनुमिवायति मुखाशं मा जप्वा इव प्रभयाम जिहानाः प्रभानवः सिस्रतेनाकमच्छ ॐ मा मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्यावैश्वानरमृत आजातमग्निं मा कविकूषां राज्यमतिसिञ्जनानां मा सन्नापात्रं जनयन्त देवाः मन्माणि ते वर्मणाक्षादयामि सोमस्त्वा राजामृतेनानुस्तां मा उरोर्वरीयो वरुणस्ते कृणोतु जयन्तन्त्वानुदेवा मदन्तो ॐ मा विश्वतक्षुरुतविश्वतो मुखो विश्वतो बाहुरुतविश्वतस्पात सम्बाहुव्यान्दमति सम्पदत्रैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः मानस्तोकेतनये मान आयुकिमानो गोकुमानो अस्वेकुरीरिखः मानो वीरान्नुद्रभामिनो वधीरहविक्मन्तः शतमित्वा हवामहे ॐ नमः शम्भवाय च मयोद्भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः ध्याये नित्यं महीसं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तातस्तुत्ममर्गणैर्व्याघ्रकृत्तिं मशानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ॐ शाम सदाशिवाय नमः।